कलाःया गबलें थी मज्यूगु अंग। थ्व जुल छपु च्वसुया चाहिँ नि शीर्षक खः। थ्व चाहिँ नि ख्यालि च्वखँ धकाः थुके च्वयातःगु दु। थ्व च्वखँया चाहिँ नि च्वमि प्राध्यापक नर्मदेश्वर प्रधान धकाः च्वयातःगु दु। शीर्षक खः कलाःया गबलें थी मज्यूगु अंग। थ्व कलाःया गबलें थी मज्यूगु अंग छु जुइ, थ्व चाहिँ नि च्वसु ब्वनाः सी दइ। ब्वनादिसँ, न्यनादिसँ, च्वसु थुकथं न्ह्याइ। ब्याहा यानागु 50 दँ 55 दँ दये धुंकल। थौं वयाः गनं मनय् मलूकथं खतरां जाःगु खँ ब्वने लात। छु धाःगु थ्व? खःगु ला मखुगु ला? सुं म्वाः मदुपिनिगु ज्या ला मखु ला थ्व? अय्‌सां खँ ब्वसांनिसें छु खः धइथें न्ह्यपुइ चाःहिल। जिज्ञासा, शंका, अनेक अनुमान व त्रास ल्वाकःब्वकः जुयाः लुया वयाच्वन। मिस्तय् म्हय् गबलें थी मज्यूगु अंग हं। थुलि जक छु ब्वना जि झसंग वना। ग्याःसिनं वल, छु धाःगु थ्व? परस्त्रीया सन्दर्भय् धाःगु जुइ थ्व। जि ढुक्क जुल, जि परस्त्री गमनय् गुबलें मवना। जि एक नारी ब्रह्मचारी। थ्व खतरा ख्याच्वः जरुर नं जितः मखु। जि चिन्तित जुइमाःगु खँ हे मदु। सुचं इमिगु निज्वः ब्वनेगु आँट यानाः ब्वने का फसाद। मलखं कः थें जुल। थ्व खतरा ला जितः कयाः च्वयातःगु थें ताल। मिस्तय्‌गु गबलें थी मज्यूगु अंग। श्रीमती हे जूसां थी मज्यूगु अंग हं। श्रीमती हे जूसां गबलें थी मज्यूगु अंग धासेंलि थ्व खतरां जि बचय् जुइगु हे थाय् मन्त। इहिपाः यानागु हे बासः दँ मयाये धुंकल। चाय्‌कं मचाय्‌कं जिं श्रीमतीत गन थ्यू, गन मथ्यू मनय् ग्यानाः नं वल। व थी मज्यू धाःगु अंग जिं थी धुंकल जुइ, आः छु जुइगु जुइ? जिं व खतराया सुचंयात पूवंक ब्वनेगु आँट याये मफुत। मनय् धौबजि वाल। धात्थें व मय्‌जुया गुगु अंग जुइ? जिं गुबलें थी मज्यूगु। थ्व ला, व ला, जिं शंका याये। मखु, व अंग ला खइ हे मखु, गय् खइ, सम्भव हे मदु। मखु, व अंग जकं खइ ला? नुगलय् न्ह्यसः दुनि। छि, छि, व अंग गनं खइ, म्वाः मदुगु शंका। मजुइगु अव्यावहारिक शंका यानाः जी ला, थःत थःम्हं न्वये। मखु, आः व अंगयात जक गुबलें थी मज्यू धाःगु खः ला? नुगलय् न्ह्यसः दनि, व ला झन खइ हे मखु, जुइ हे मखु, नो चान्स लिसलं ल्वाइ। श्रीमतीया गुबलें थी मज्यूगु अंग गुगु जुइ? थ्व न्ह्यसः ला जितः घना जंगल थें जुल। दुहां वने, श्रीमतीया छगू छगू धइथें अंग लुमंके, थ्व खइ ला, व खइ ला? बिचारय् दुने, तर थ्व हे जुइ खः, खास लिसः ला छु अनुमान तकं याये मफुत। अले जिगु अनुमानं न्ह्याये मदुगु श्रीमतीया मेगु हे छुं अंग दनि ला? माले, ग्व, जिं सीके मफुत, लुइके मफुत। जिं श्रीमतीया गुबलें थी मज्यूगु खतरां जाःगु अंग हे जिं थी धुंकल जुइ। आः जिं जरुर खतरा फयेमालीगु जुइ। व खतरा छु जुइ? बुढेसकालय् माःगु चिन्ता ला थ्व? मखु, जिम्ह श्रीमतीं नं थ्व खँ मस्यू जुइ। स्यूसा ला वं जितः पक्का सतर्क याइगु जुइ। स्वयादिसँ, जिगु थुगु अंग गुबलें थियादी मते, छितः अशुभ जुइ। धात्थें श्रीमतीं स्यूगु खःसा ला श्रीमानयात इलय् हे खतरा मुक्त याइगु जुइ। पक्का नं वं मस्यू जुइ थ्व खँ। मखु, मखु, सियाः नं मधाःगु ला ग्याना। थ्व मिजंत धइपिन्सं श्रीमती म्हछम्ह इमिगु निजी सम्पत्ति खंकी, यःयःथि छ्यली, इमित थन खतरा दु, थियादी मते धयां मानय् जुइ ला? असम्भव। उकिं हे श्रीमतीं थन थियादी मते, गुबलें खतरा जुइ धकाः मगन जुइ। गनेत आँट मयाःगु जुइ। यानाः नं छु याये, मिजंतय् बलय् मोज याये मासेंलि खतरा नं मोलय् यायेमाली नि। श्रीमतीं स्यूसां नं उकिं म्हुतुं वां मखाःगु जुइ। पलख बिचाः याःलिसे श्रीमती प्रति नं शंका जुइ, तं वइ। श्रीमतीया व निषेधित धाःगु अंग जिं जरुर नं थी धुंकल जुइ। छन्हु निन्हुया खँ मखु, 50 दँ 50 दँया खँ। मखु, थिया थ्यूसां छु जुल ले? बिचाः यायां जिगु पौरुसत जुरुमुरु दना वइ, नुगः क्वाति छाइ, खतरा सा खतरा का। थ्व अखबारी खँ, पेपर टाइगर अर्थात् कागजी धुँ। जि छाय् ग्यायेगु? परस्त्रीया खँय् जक धाःगु खःसा थुजाःगु ख्याच्वः सतर्कता पाय्छि जू धाय्का। तर थः श्रीमतीया खँय् थुज्याःगु अफवाह न्यंकाः श्रीमानपिन्त काकेत स्वइपिं सु ज्या मदुपिनिगु ज्या खः थ्व? मखु, थ्व धार्मिक दृष्टिं वःगु सतर्कता खःसा थ्वयात धलं दनिबलय् जक च्यूताः तयाच्वंसां गाः। न्हापा लिपा थज्याःगु खँय् कपाः सिकाः मच्वंसां ज्यू। मखु हो, गुबलें थी मज्यूगु मिसाया अंग हे सर्पयाके थें विष हे दइ धइगु विज्ञानं प्रमाणित याःसा ला मेगु हे खँ जुइ। होशियारी जुइमाःगु अनिवार्यता दइ। तर मिस्तय्‌के विषालु अंगया त्रास क्यनाः श्रीमानपिन्त भयभीत मनस्थिति म्वाये बाध्य याइपिं परपीडक अपराधीतय् ज्या खः। धात्थें गुगु अंगया संकेत याःगु खः? जिं खतराया सुचं अर्थात् बुखँ पूवंक ब्वनेत स्वया। मिस्तय् गुबलें थी मज्यूगु अंग धकाः ला प्वाःया त्यपुचित तयातःगु खनी। मिस्तय् त्यपुचाय् कालीमाइ विराजमान जुयाच्वनी हं। अन थिल कि काली जागय् जुइ हं, उकिं हे थी मज्यू धाःगु खनी। श्रीमतीया गुबलें थी मज्यूगु अंग त्यपुचा धाःगु न्यँसेंलि मन हे याउँसे च्वन। मेमेगु अंगया नां वइगु खः ला? ग्यानाच्वंगु, म्हय् ज्यू मदुगु त्यपुचा। थ्व श्रीमतीया म्हय् सुदूर इलाकाया छगू अंग खः। गन तक कालीया खँ वइ, श्रीमतीया सम्पूर्ण अंगय् कालीमाइ दुबिनाच्वंगु दइ। कालीमाइ स्त्री ऊर्जा शक्तिया प्रतीक खः, व गथे खतरा जुइ? क्वचाल।